प्रयागराज महाकुंभ के घटना में जौन भी भइल बा वो सबके आत्मा के शांति खातिर हम ईश्वर से प्रार्थना करतानी। आई देखी कुछ लोग मूसर से ढोल बजावे के कोशिश करता, चाहता जी में खामी कहाँ खोजी, यह अनुभव होता। देखी प्रयागराज महाकुंभ 2025 भाग 4 हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो मुक्तक प्रस्तुत करे जा रहल बानी कि कौनो भी लाव लश्कर लीला न कामे आई, कि कौनो भी लाव लश्कर लीला न कामे आई, संगम के कीला न हीली डगमगाई। कौनो भी लाव लश्कर लीला न कामे आई, संगम के कीला न हीली डगमगाई। हीला हुजत केतनो बरियाई केहू करत रहो, हीला हुजत केतनो बरियाई केहू करत रहो। पुण्य के पखान कबो पौरी उतराई, पुण्य के पखान कबो पौरी उतराई। कौनो भी लाव लश्कर लीला न कामे आई, संगम के कीला ना हीली डगमगाई, संगम के कीला ना हीली डगमगाई। जय प्रयागराज।